Thursday. Thursday. سجود ها جمعة. ها جمع. ها جمرات. جمرات. جمعة جمرات صحيح. مي مي نكو يا وانده يا نكو مي ها مي كام كم تقول مي كاو كاب वो बने सपना रावण सुशो का को बंद होना कोशिश करना हाँ सुशो मेरे को हाँ मेरे को हम हाँ बुमिम दे मेरे को हाँ हार्ट हाँ मेरे को हार्ट हाँ का मेरे को हार्ट का हाँ मेरे को हार्ट का रहने हाँ शाबाश रहने वाला दिदरा से रहने वाला शो रहने वाला हाँ ही ना देगा हाँ वो तो फ्लोरा बंडवा रहने वाला हो रहने वाला हो वो नंबर मेरे को हार्ट का रहने वाला हाँ हाँ एफ हाँ आर आई हाँ वो सब वो वस्तु का वो शुरू का एक नरा वाला टके फान पापा से बस इसे दे राना फार أو أي بس رانا واسود كفر فرا فراغ أو أي واسود كفر فراي ها फ्राइडे أو دي واسي شو دي نو फ्राइडे ها फ्राइडे جمعة फ्राइडे جمعة مير آخر يارا غريبا شالي في بيوم ميرا ولا قصة ميري هو ألف هو لا واسود كشبه ميري و ده شيء لا موضوع मेरे वालिद का नाम वजीर बादशाह है SATUAR هو لا ده بس سيتشردي हम ده مين بكريشنا हफ्ता हम है مين ده मेरा ده ألف آخر كده मेरे का بعد با मेरे مستر جه هوا ألف تاني با हम زاد وياده بكير باي باي apa tu bayi dah iya dah iya bayi Hamzah juga lepas serah dia no ai awas luar मेरे भाई काम मेरे भाई so dah kapa lip मेरे भाई काम min bekam dah raga मेरे भाई का